चित्तौड़ नगरी कुण जाणतो रे कुण लेतो उणरो नाम। चित्तौड़ नगरी कुण जाणतो रे कुण लेतो उणरो नाम। कालाजी अवतार लियो जब हो गयो सारो दिस नाम। बाबजी कलाजी राठौड़ आपरा घोड़ो घुमावे है और किण प्रकार हूँ घोड़ा रे माथे चढ़ और भक्तों रे वार चढ़े और कोई बात बणे है। अरे घोड़ले असवारी आईजो राठौड़ी सिरदारी। देखिए, अगर कलाजी राठौड़ ने बुलावणा तो सभी लोग मीठी मीठी ताली अवश्य बजावे। आज री जागरण में दादा आवणो पड़ेला, आज मोरा कारज थोने सारणा पड़ेला, हैं? आज री जागरण में थोने आवणो पड़ेला। तो मीठी मीठी ताली के साथ कलाजी राठौड़ ने कुण कुण बुलावणी चावे? घोड़ले असवारी आईजो रे कलाजी राठौड़। ए कलाजी राठौड़ मारा, कलाजी राठौड़ मारा, मेड़तिया सिरदार। घोड़ले असवारी आईजो रे कलाजी राठौड़, रमतोड़ा वेगा आईजो रे कलाजी राठौड़। जय हो, जय हो। ए असल सिंह जी रा लाडला रे सब कंवर रा लाल। असल सिंह जी रा लाडला रे सफेद कंवर रा लाल। ए राठौड़ी सिरदार कहीजो, राठौड़ी सिरदार कहीजो, आवो एकण बार, घोड़ले सवारी। देखिए, हमारे गादीपति दाता श्री जबर सिंह जी राजपुरोहित नाच रहे। एक बार बोलो श्री कलाजी राठौड़ की। मीठी मीठी ताली। जियो जियो दाता, अमर हो जाओ। जय हो। बोलो जी कलाजी राठौड़ की। एक आयो वाली बार चढ़े राठौड़ी अवतार। एक आयो वाली बार चढ़े राठौड़ी अवतार। एक गायों ने वे घेर लाया, गायों ने वे घेर लाया, कलाजी राठौड़, घोड़ले असवारी आईजो रे, कलाजी राठौड़, घोड़ले असवारी आईजो रे, कलाजी राठौड़ी। हर 1601 में जन्म कहीजे आप लियो अवतार। 1601 में जन्म कहीजे आप लियो अवतार। हमारे गादीपति सेवक साहब जबर सिंह जी राजपुरोहित साहब से मेरा निवेदन रहेगा, एक बार मंच के ऊपर पधारें आप आशीर्वाद देने के लिए मेरे को। और जितने भी ये भगवा पहने हुए हैं, एक बार उनसे मेरा निवेदन रहेगा, आप भी थोड़े भक्ति में थोड़ा आनंद लेने खड़े हो जाएं आप भी। जितने भी भगवा कलर के शर्ट पहने हुए हैं, उनसे मेरा निवेदन रहेगा। घोड़ले असवारी आईजो रे राठौड़ी सिरदारी। दाता से मेरा निवेदन रहेगा कि एक बार जैसे अभी कला जी के दरबार में नीचे नाच रहे थे दाता, भक्ति में आनंद ले रहे थे, वैसे ही दाता से मेरा निवेदन रहेगा कि एक बार अवश्य दाता आनंद अवश्य लेवे आप कला जी राठौड़ के दरबार में। हेलो। घोड़ले असवारी आईजो रे राठौड़ी सिरदारी। घोड़ले असवारी आईजो रे कला कंवर राठौड़ा। एक बार जोरदार ताली। जय हो। राठौड़ा, अरे रणबंका राठौड़ा। ए रणबंका राठौड़ म्हारा, रणबंका राठौड़ म्हारा, कला जी राठौड़। घोड़ले असवारी आईजो रे, कला जी राठौड़। घोड़ले कला जी राठौड़। ये मीठी मीठी ताली के साथ सभी लोग ताली बजाएं, एक बार आशीर्वाद। अरे कला जी राठौड़ की। जय हो। अरे घणी करो मनवारो कला जी, आईजो बसंत गांव। मैं घणी करूं मनवारो कला जी, आईजो बसंत गांव। अरे आईजो रे बसंत गांव कला जी, पाली रे जिला में। अरे आईजो बसंत गांव कला जी, पाली जिला में। कला जी आवजो रे, आतम रे वाली रात। जय हो। देखिए, मेरे ख्याल से दाता भजन गा रहे हैं, आपको आनंद नहीं आ रहा। एक बार खड़े होकर आनंद लीजिए, ये दाता का दरबार है। हाँ, सभी दिनेश भाई, सभी जिसके भगवा और टोपी पहने हुए अंकल जी, आप भी सभी के साथ में आनंद अवश्य लेवे, एक बार मीठी मीठी ताली के साथ। घोड़ले असवारी आईजो रे कला जी राठौड़। जय हो। क्या बात है। एक बार जोरदार ताली से स्वागत। क्या बात है। कला जी नचावे रे, नाचे आखी रात। अरे कला जी नचावे रे, नाचे आखी रात। अरे नाचे रे आखी रात, मूं गाऊं रे आखी रात। ए नाचे रे आखी रात, मूं गाऊं रे आखी रात। अरे जागी रे जागी, जागी रे आतम रे वाली रात। अरे जागी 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 रे आतम रे वाली रात। बोल कला जी राठौड़ की। अरे बांध केसरियो आईजो रे, कला जी राठौड़। अरे बांध केसरियो आईजो रे, कला जी राठौड़। कला जी राठौड़, कला जी राठौड़। अरे कला जी राठौड़, अरे कला जी राठौड़। अरे ले असवारी आईजो रे, कला जी राठौड़। अरे हेलो सुणे ने आईजो रे, कला जी राठौड़। अरे हेलो सुणे ने आईजो रे, कला जी राठौड़। जय हो दादा, जय हो। कला जी राठौड़। आवणो पड़ेला, आज राजा गणमकला जी आवणो पड़ेला। ए भगत बुलावे थोने, बाळका बुलावे थोने, टाबरा बुलावे थोने, आवणो पड़ेला। आज री जागण में थोने आवणो पड़ेला। अरे गढ़ रे चित्तौड़ रे थोने आवणो पड़ेला, गढ़ रे चित्तौड़ रे थोने आवणो पड़ेला। माथा में केसरियो रे थोने बोलणो पड़ेला। और गढ़ चित्तौड़ थोने आवणो पड़ेला, गढ़ चित्तौड़ थोने आवणो पड़ेला। माथा में केसरियो थोने बांधणो पड़ेला, आवणो पड़ेला कलाजी खेलणो पड़ेला, आवणो पड़ेला कलाजी खेलणो पड़ेला। आज री जागण में थोने आवणो पड़ेला। अरे माइक थारो कोनी चाले, बीजो तने लावणो पड़ेला। माइक थारो कोनी चाले, बीजो तने लावणो पड़ेला। आज रा जागण में थने आवणो पड़ेला। ए आवणो पड़ेला, दर्शन देवणा पड़ेला। बीजो बीजो माइक थने लावणो पड़ेला। जय हो। ए आवणो पड़ेला, कलाजी खेलणो पड़ेला। आवणो पड़ेला, कलाजी खेलणो पड़ेला। आज री जागण में थोने आवणो पड़ेला। माता रे सवेद संगे आवणो पड़ेला, माता रे सवेद संगे आवणो पड़ेला। सिरोही री तलवारो थने लावणी पड़ेला, सिरोही री तलवारो थने लावणी पड़ेला। ए आवो दादा आवो। ए हो। मनड़ा री बात थने केवणी पड़ेला। मनड़ा री बात थने केवणी पड़ेला। आठम री रे रात जगाणी पड़ेला। आठम री रे रात जगाणी पड़ेला। आवो दादा आवो। ए हो। और कलाजी राठौड़ गायों रे वा चढ़गा और भक्तों रे वा चढ़िया और घोड़े माथे चढ़ और कीकण वा चढ़े और कोई बात बणे है। अरे मां कल्लो रे गई हो रे रण मांयने ढोलकी कर बाजे रे। मारो कल्लो रे गई हो रे रण मांयने ढोलकी कर बाजे रे। ये ढोल ही हुई बाजे रे, ये ढोल तो ही हुई बाजे रे। मारो कल्लो रे गयो रे रण मांयने, मारो कल्लो रे गयो रे रण मांयने, तोरण कोण बांधेला रे? मारो कल्लो रे गयो रण मांयने, ढोल कोण बाजेला रे? जयमल कंडे चढ़ेला रे, वो युद्ध भारी होवेला रे। जय हो। अरे जयमल बिना सुनी हथाया, कौन करे हथायो? जयमल बिना सुनी हथाया, कौन करे हथायो? अरे कला बिना ठकरोई अधूरी, कला बिना ठकरोई अधूरी, कौन करे ठकराई रो? अरे कलो रे गयो रे रण मायने, ढोल कीकर बाजे रे, मारो कलो रे गयो रे रण मायने, ढोल कीकर बाजे रे। वो रण में आ गया राठौड़, अकबर नहीं चलेगा जोर। रण में आ गया राठौड़, अकबर नहीं चलेगा जोर। अरे नहीं चलेगा जोर, अकबर नहीं चलेगा जोर। जय हो। अरे कृष्णा बिना मारो सुनो रसोड़, कौन करे रसोई? अरे कृष्णा बिना मारो सुनो रसोड़, कौन करे रसोई? राम जी कौन करे रसोई? अरे जीमण वाला रण में पधारिया, जीमण वाला रण में पधारिया, कौन जीमे रसोई रे कला जी, कौन जीमे रसोई? मारो कलो, मारो कलो।